Assalamu alaikum. Today I am going to talk about John Locke and his work named Essay Concerning Human Understanding, which was published in 1689. So this is the outline that what we are going to cover, like life of John Locke, how he came in philosophy, essay concerning human understanding, basically what kind of this work is. And this work is consisted of 4 books: book 1 innate knowledge, book 2 of ideas, book 3 of words, book 4 knowledge and probability, and lastly what kind of consequences we have seen after this work of John Locke. Okay, so firstly, life of John Locke. John Locke was born on 29 August 1632. He was English philosopher and physician. Firstly, he was a physician. Later on, he came into philosophy. Then he belonged to age of reason, which is also called enlightenment period. हिन एज में हर शइ जे पोयां हिकिड़ो रीज़न हूंदो हुओ. हिकु त अर्बन लाइफ हूंदी हुई, ॿियो हाई फाई स्टेटस हूंदा, टियों माइंड खे हिकिड़ो रीज़न खपे हर शइ खे ॻाल्हाइण लाइ. ठीकु आहे. ऐं नंबर 4 हिन एज ऑफ रीज़न जो एलिमेंट हूंदो त ही डाइज़म ते फोकस कंदा हुआ. मतिलबु डाइज़म त गॉड ते बि हिननि खे थोरा घणा इशूज़ हूंदा हुआ, या उन्हनि जे शयुनि ते बि ही घटि फोकस कंदा हुआ त मोस्ट पावरफुल शइ जेका आहे उहा आहे ई रीज़न. गॉड खे बि थोरो कंडेम कंदा हुआ इन टाइम में. ठीकु आहे. एंड मेंबर ऑफ द रॉयल सोसाइटी ऑफ इंग्लैंड. रॉयल सोसाइटी वरी छा हुई इंग्लैंड जी, इन में 2 शयूं थींदियूं हुयूं. इहा बेसिकली ऑर्गेनाइज़ेशन आहे. हिकिड़ो त साइंस जा जेके एक्सपेरिमेंट हूंदा हुआ उहे इन ऑर्गेनाइज़ेशन में ईंदा हुआ. त ही एक्सपेरिमेंट या ही थियरी आहे, ही असांजो हाइपोथेसिस आहे. पोइ इन ते एक्सपेरिमेंट कयो, अगरि सक्सेसफुल आहे त अॻियां एक्सेप्ट करे अॻियां मोकिलियो, अगरि न आहे त हिते ई रिजेक्ट कयो. हिकिड़ो रॉयल सोसाइटी जो इहो कमु हूंदो हुओ. ॿियो इहो कमु हूंदो हुओ त इंग्लिश लैंग्वेज ते जेको बि कमु थींदो हुओ, कहिड़े वर्ड खे कहिड़ी स्पेलिंग ॾियणी आहे, कहिड़ा मॉर्फिम ॾियणा आहिनि, कहिड़ा इन ते मीन्स लेक्सिकॉन वग़ैरह ठाहिणा आहिनि, इहे सभु रॉयल सोसाइटी जो ई कमु हूंदो हुओ. ठीकु आहे. एंड लास्टली ही वॉज द फाउंडर ऑफ अ स्कूल ऑफ थॉट नॉन एज़ ब्रिटिश एम्प्रेसिज़म. ठीकु आहे. हाणे एज ऑफ रीज़न आहे त ज़ाहिर आहे एम्प्रेसिज़म बि हूंदी, सो ही उनजो फाउंडर हूंदो. अच्छा, हाउ ही केम इन फिलॉसफी. ही पहिरें फिज़िशियन हुयो, ऐं रॉबर्ट बॉयल जेको साइंटिस्ट आहे, जंहिं वॉल्यूम ऐं प्रेशर कॉन्स्टेंट जी थ्योरी ॾिनी आहे, उनजो ई दोस्त हूंदो. सो वाइल डिस्कसिंग विथ हिज फ्रेंड्स ही टॉक्ड अबाउट एन एनेक्डोट. हाणे एनेक्डोट छा हूंदो आहे? सिंपल मोरल स्टोरी हूंदी आहे, शॉर्ट मोरल स्टोरी हूंदी आहे, जंहिंमें असांखे डायलॉग्स मां ई मोरालिटी ख़बर पवंदी आहे. सो ही हुन सां डिस्कस पियो करे त हिन जे माइंड में हिकिड़ी ॻाल्हि अची वई त मेन ऑफ इन सफ़र इन देयर परसूट ऑफ नॉलेज बिकॉज दे फेल टू डिटरमिन द लिमिट्स ऑफ देयर अंडरस्टैंडिंग. ठीकु आहे. सो ही डिस्कस पियो करे, ऐं हिन इहा लाइन चई. इहा लाइन बेसिकली ई जेका एज ऑफ रीज़न आहे, उन में हिकिड़ो इहो एलिमेंट हूंदो त ही ग्रीक खे ऐं रोमन लिटरेचर खे घणो पढ़ंदा हुआ. घणे खां घणो ग्रीक खे पढ़ंदा हुआ. अगरि जॉन मिल्टन ॾिसूं, जॉन ड्राइडन ॾिसूं, एलेक्जेंडर पोप ॾिसूं, या जॉन लॉक ॾिसूं, ही सभु हिकिड़ी एज जा आहिनि, ऐं इन एज में ग्रीक खे घणो फॉलो कंदा हुआ, छो त इहा रिनेसेंस खां पोइ थी एज अचे. ऐं रिनेसेंस में हूअं ई बि ग्रीक वारनि जो घणो नालो वग़ैरह आयो त रिबॉर्न ऑफ क्लासिकल लिटरेचर. सो रिनेसेंस खां पोइ जेका हीअ एज थी अचे त इन में बि क्लासिकल लिटरेचर जी कंटिन्यूटी आहे. सो बेसिकली हिन एनेक्डोट जो छा मीनिंग आहे? इहा मीनिंग आहे त वॉट वी नो वॉट वी डोंट नो. हीअ चवे थो त इंसानु हमेशह परेशान हूंदो आहे जॾहिं नॉलेज जे पोयां हीअ पवंदो, कुझु का शइ सिखंदो न, त हीअ हमेशह परेशान ई रहंदो. छो त हिन में हिकिड़ी एलाइन न आहे, हिकिड़ी मार्किंग न आहे त कहिड़ियूं शयूं मूंखे सिखणियूं आहिनि ऐं कहिड़ियूं मूंखे न आहिनि बि सिखणियूं. ठीकु आहे. ऐं कहिड़ी शइ मूंखे अचे थी ऐं कहिड़ी शइ मूंखे न बि अचे थी. मतिलबु साॻियो ई डिफरेंस अची थो वञे. नॉलेज ऐं विज़डम वारो. नॉलेज मीन्स जेका शइ तव्हांखे अचे,
ऐं विज़डम मीन्स तव्हांखे एतिरो डिफरेंस ख़बर हुजे त हीअ शयूं अगरि मूंखे अचनि थियूं त हीअ शयूं बक़ाया मूंखे न बि अचनि थियूं, इन जो बि मीन्स माण्हुनि खे अवेयरनेस हुजे, ठीकु आहे। सो तॾहिं माण्हू सफ़र कंदा आहिनि। अच्छा, हाणे एसे कंसर्निंग ह्यूमन अंडरस्टैंडिंग, इहो वर्क जो नालो आहे। सिर्फ़ु ॿुधण में एसे आहे, बट इहो वर्क 4 बुक्स में डिवाइडेड आहे, ठीकु आहे। हाणे 4 बुक्स में बुक 1 जेको आहे उहो नेट नॉलेज, बुक 2 आइडियाज़, बुक 3 वर्ड्स, बुक 4 नॉलेज एंड प्रोबेबिलिटी, ठीकु आहे। हीअ वीडियो थोरी घणी वॾी थी वेंदी छो त इन में हर बुक जो अलॻि अलॻि मां डिस्क्रिप्शन ॾिनी आहे, त हिन बुक में छा थो ॻाल्हाए, हिन बुक में छा थो ॻाल्हाए, सो मे बी इलाही वॾी थी वञे, सो बने रहिएगा, सही आहे। सो पहिरें ॾिसूं था त हिन बुक लिखण जो रीज़न छा हुओ, कहिड़े बैकग्राउंड खे माइंड में रखी जॉन लॉक ही बुक लिखियो, ऐं लास्ट में हिन जा कॉन्सिक्वेंसिस ॾिसंदासीं, ऐं विच में त इहो छा थो चवे, राइट। सो वॉट इज़ इनेट नॉलेज? नॉलेज फिट इन टू द माइंड ऑफ बेबी सिंस इज़ बर्थ। जॾहिं खां नंढड़ो ॿारु पैदा थो थिए, इहो सम्झो थो वञे त इनेट नॉलेज हुनजे माइंड में आहे। इहो कॾहिं खां आइडिया आयो? इहो आइडिया आहे ग्रीक वारनि जो, क्लासिकल फिलोसफर्स जो, जंहिंमें फस्ट ते अचे थो पाइथागोरस। ऐं पाइथागोरस छा थो चवे? इट कम्स फ्रॉम सोल हुज सोल इज़ अक्वायर्ड बाय बॉडी। पाइथागोरस जो इहो नोशन हुओ त बॉडी इज़ मॉर्टल, बट सोल इज़ इमॉर्टल एंड सोल इज़ प्लेस्ड इन टू अदर बॉडीज़ अकॉर्डिंग टू द वर्च्यूज़ ऑफ द बॉडी, ठीकु आहे। सो इन में छा आहे त पाइथागोरस जो इहो हूंदो हुओ त बॉडी जेका आहे मॉर्टल आहे ऐं सोल इमॉर्टल आहे। सोल जेको आहे न भटकंदो न, वरी ॿिए कंहिं बॉडी में वञी पवंदो, ऐं जेका बि नॉलेज हिकिड़े सोल जी आहे उहा वञी ॿिए बॉडी में उअं ई ट्रांसफर थींदी जीअं हू पहिरें बॉडी में हूंदी, ठीकु आहे। नॉलेज एग्ज़ैक्टली वञी ॿिए बॉडी में पवंदी, ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल मूं वटि जंहिंजो बि सोल आहे, पाइथागोरस जे अकॉर्डिंग मुंहिंजे बॉडी में जंहिंजो बि सोल आहे, जेका मूंखे नॉलेज आहे उहा उन अॻिले बॉडी वारे जी आहे, मुंहिंजी पंहिंजी न आहे। सो पाइथागोरस इहो पियो चवे, ठीकु आहे। अच्छा, नंबर 2 ते वरी प्लाटो जेको आहे पाइथागोरस खे रिप्लाए थो करे पंहिंजे डायलॉग बुक मेनो में। प्लाटो चवे थो त वाकई बॉडी जेका आहे उहा मॉर्टल आहे ऐं सोल इमॉर्टल आहे, बट our soul possess innate knowledge that we acquire before being born into physical world. हिते WORLD वर्ल्ड थींदो। प्लाटो calls this process as emergence or recollection, ठीकु आहे। प्लाटो जो छा मक़सदु आहे त जेको बि सोल असांजी बॉडी में अचे थो न, उहो एग्ज़ैक्ट सॼी नॉलेज नथो खणी अचे। ड्यूरिंग डिलीवरी जेको प्रोसेस थिए थो ऐं हिकदमि जेको ॿारु निकिरी थो अचे पेट मां, सो उन छिक ते ॿार जो जेको सोल पवे थो वञे बॉडी में न, उहो सोल डिॼी थो वञे ऐं जेका बि नॉलेज आहे उहो उन खां ग़ाइबु थी वञे माइंड मां। ऐं बाद में ही आहिस्ता आहिस्ता जॾहिं ग्रो अप थो करे, जेका बि हिन जे माइंड में ऑलरेडी नॉलेज हुई उहा आहिस्ता आहिस्ता रिकलेक्ट कंदो। फॉर एग्ज़ाम्पल, अगरि कंहिंखे मैथ थी अचे ऐं कंहिंखे साइंस थी अचे न, त मैथ वारे खे मैथ छो थी अचे? छो त ऑलरेडी हुनजे सोल में उहा शइ आहे, वधीक हुनखे रिकलेक्ट करण लाइ ही एक्सपीरियंस थो करे उन नॉलेज जो। ऐं साइंस इन लाइ नथी अचे छो त हुनजे माइंड में ग्लिम्सिस आहिनि ई कोन साइंस जा। प्लाटो जो इहो आहे नोशन। सो जॉन लॉक इन्हनि ॿिन्ही खे रिप्लाए थो करे त जॉन लॉक बिलीव डेट अवर माइंड इज़ लाइक अ टेबुला रसा आर ब्लैंक स्लेट एट बर्थ एंड ऑल नॉलेज कम्स फ्रॉम सेंसरी एक्सपीरियंसिस, ठीकु आहे। जॉन लॉक चवे थो त असांजो माइंड आहे ई ब्लैंक, जीअं वाइट ख़ाली पेज हूंदो आहे न, उन वांगुरु आहे। पोइ असांजी मर्ज़ी उन मतिलबु वाइट पेज ते छा था लिखूं, ऐं उहो जेका बि शइ जेका बि नॉलेज माइंड अक्वायर कंदो उहो थ्रो 5 सेंसिस कंदो, उन खां अलावा नथी थी सघे। नॉलेज इहा इनेट न आहे, नॉलेज जेका आहे इहा गेंड प्रोसेस आहे, GAINED गेंड प्रोसेस, ठीकु आहे। सो सिंपली वी अक्वायर नॉलेज थ्रो इंटरेक्शन विद द वर्ल्ड। असां इनबॉर्न कैपेसिटी हूंदी आहे नॉलेज अक्वायर करण जी, बट हुन में नॉलेज पयल न हूंदी आहे। सो रिप्लाइंग टू Platonic theory of forms, Locke says ideas often cited as innate are so complex and confusing that much schooling and thought are required to grasp their meaning. हाणे इन जेका लाइन्स लिखियल आहिनि, इन में जॉन लॉक
प्लाटो जे आइडिया खे माइंड में रखी प्लाटो खे रिस्पॉन्स थो ॾिए त अगरि असांजे माइंड में इहा कैपेसिटी आहे त पंहिंजी नॉलेज रिकलेक्ट कयूं न त उन में बि जेके आइडिया असां वटि आहिनि उहे कॉम्प्लेक्स ई हूंदा, वरी बि कंहिं न कंहिं जी असांखे ज़रूरत पवंदी, कंहिं स्कूल ऑफ थॉट जी या कंहिं इन मीडियम जी जंहिंजे थ्रू असां उन नॉलेज खे रिकलेक्ट करे सघूं। अगरि प्लाटो खे मतिलबु प्लाटो जी थ्योरी खे असां रिस्पॉन्स कयूं त या उनखे अंडरस्टैंड कयूं या उनखे अक्वायर कयूं त ठीकु आहे। वरी जेको रिनेसेंस पीरियड में फिलोसफर अचे थो रेने डिकार्ड्स, उहो बि रिस्पॉन्स थो करे पाइथागोरस ऐं प्लाटो खे। हाणे पहिरें एज सम्झो, ग्रीक वारा पहिरें था अचनि, पोइ रेने डिकार्ड्स थो अचे ऐं थर्ड नंबर ते या फोर्थ नंबर ते अचे थो जॉन लॉक। ठीकु आहे। सो पहिरें असां ग्रीक्स पढ़ियासीं, हींअर रिनेसेंस वारे खां त ॾिसूं त रेने डिकार्ड्स रिनेसेंस पीरियड में छा थो चए इन नॉलेज जे बारे में, पोइ इन्हनि खे कलेक्टिवली जवाब थो ॾिए जॉन लॉक पंहिंजे बुक 1 में। सही आहे। इहे शयूं पहिरें माइंड में क्लियर कंदा अचो। सो रेने डिकार्ड रिनेसेंस जो आहे ऐं उहो पंहिंजे बुक मेडिटेशन ऑन फर्स्ट फिलोसफी में छा थो चवे, सर्टेन प्रिंसिपल एग्ज़िस्ट टू विच ऑल ह्यूमन बींग्स यूनिवर्सली असेंट। सही आहे। हाणे लाइक द आइडिया ऑफ गॉड इज़ यूनिवर्सली एक्सेप्टेड एज एन इनेट आइडिया, ऑल्सो द आइडिया ऑफ रेशनैलिटी। सही। ऐं रेने डिकार्ड्स छा थो चवे, प्लाटो ऐं पाइथागोरस खे रिस्पॉन्स थो ॾिए त भले ई असांजो सोल ट्रांसमाइग्रेट थिए थो, बट उन्हनि जी सॼी नॉलेज असां नथा अक्वायर कयूं। उन सोल जी कुझु शयूं आहिनि जेके उन सोल जूं मतिलबु ट्रांसमाइग्रेट थींदियूं आहिनि न्यू बॉडी में। उहे कहिड़ा ॿ शयूं आहिनि, हिकिड़ो आइडिया ऑफ गॉड, ॿियो रेशनैलिटी। हिकिड़ो आइडिया ऑफ गॉड असांजे सोल में हूंदो आहे, ॿियो असांजी रेशनैलिटी। सही। सो रेशनैलिटी में ही रेने डिकार्ड्स छा थो चवे, आई थिंक देयर फोर आई एम। ठीकु। त रेने डिकार्ड्स जो छा मक़सदु आहे त गॉड असांजे माइंड में ईअं फिट थियल आहे त कॾहिं बि नंढड़ी बि परेशानी ईंदी न, असांजे हिकदमि माइंड में अची वेंदो त का न का पावरफुल शइ आहे ऐं असां उन जे हथनि में आहियूं, असां कमज़ोर था थी वञूं। हिकिड़ी इहा शइ, ॿी रेने डिकार्ड्स इहा थो शइ चवे त भली छा बि थी पवे, इंसानु पंहिंजी एग्ज़िस्टेंस ते कॾहिं डाउट नथो करे सघे। ठीकु आहे। हू कॾहिं न कॾहिं पाण खे रीज़न वारे खाने में रखंदो त मां आहियां, इन जे पोयां रीज़न आहे ऐं रीज़न कहिड़ो आहे, पोइ उनखे फाइंड आउट करण लाइ निकिरंदो। इहो सोल असांजे सोल में इहे ॿ शयूं आहिनि, हिकिड़ो कॉन्सेप्ट ऑफ गॉड, ॿियो रेशनैलिटी। ठीकु आहे। सो इन खे बि रिस्पॉन्स थो करे जॉन लॉक रिप्लाइड दैट नो प्रिंसिपल इज़ एक्चुअली एक्सेप्टेड बाय एवरी ह्यूमन बींग। ठीकु आहे। हाणे हिन हिकिड़ी लाइन में जॉन लॉक इन खे सभिनी शयुनि जो रिस्पॉन्स थो ॾेई छॾे त को बि प्रिंसिपल, भले गॉड ऑफ कॉन्सेप्ट ऑफ गॉड हुजे या रेशनैलिटी हुजे, इन ते सभई माण्हू हिकिड़े ई हंधि एग्री नथा करे सघनि। ठीकु आहे। असां में कॉन्सेप्ट ऑफ गॉड बि विधो वेंदो आहे माइंड में। हाणे कोई बि ॿारु पैदा थो थिए, बाद में उनजे रिलीजन जे अकॉर्डिंग नेम ॾींदा, रिलीजन जे अकॉर्डिंग उनखे कल्चर्स नॉर्म्स ट्रेडिशन्स सेखारींदा। हीअ हिंदू आहे त हीअ सरस्वती खे पूॼा कंदो, ऐं हीअ असां मुस्लिम आहियूं त असां अलाह खे मञंदासीं, क्रिश्चन आहियूं त असां ईसा ॾे वेंदासीं। त इहे बि शयूं असांजे माइंड में विधियूं थियूं वञनि ऐं असांजो माइंड त आहे ई ब्लैंक स्लेट, त जेको विझंदासीं उहो ई थींदो। ठीकु आहे। ऐं नंबर 2 में रेशनैलिटी जो छा थो जवाबु ॾिएसि त अगरि असां रेशनैलिटी खे ॾिसूं, फॉर एग्ज़ाम्पल ऑनेस्टी आहे न, हाणे ऑनेस्टी जो असां एग्ज़ाम्पल था खणूं रेशनैलिटी में, त चवे थो त ऑनेस्टी अगरि उहा शइ आहे, ईमानदारी असां चवंदासीं त हर माण्हू ईमानदार हुजे, पर कॾहिं कॾहिं इहे शयूं बि असांजे घाटे में पवंदियूं आहिनि। जीअं हिकिड़ो डायलॉग हूंदो आहे, जिस झूठ से किसी का घर बचे वो झूठ झूठ नहीं होता। सो कॾहिं कॾहिं मजबूरीअ में बि असां पंहिंजी रेशनैलिटी खे हटाए छॾींदा आहियूं। सो मर्डर आहे, गॉड आहे, ऑनेस्टी आहे, इहे बि शयूं जेके असांजे माइंड में विधियूं थी वञनि। त मर्डर बाक़ी आहे, मर्डर असां मतिलबु वाइस आहे, हिकिड़ो गुनाह आहे, बट जंहिं शइ खां ख़तरो हूंदो आहे, जीअं छिता कुता हूंदा आहिनि, उन्हनि खे मर्डर कयो वेंदो आहे, उनखे मारियो वेंदो आहे। सो हर कंहिंजे पोयां रीज़न आहे, ऐं रीज़न बि आहे त एक्सपेरिमेंट करण खां पोइ असां वटि रीज़न थो पैदा थिए। जॉन लॉक रेने डिकार्ड्स खे इहो आंसर थो करे। ठीकु आहे। अच्छा, हाणे नंबर 2 बुक आहे ऑफ आइडियाज़। ऑफ आइडियाज़ में वरी जॉन लॉक छा थो चवे त
चलो असांजो माइंड जेको आहे उहो टेबुलर आहे, उन में नॉलेज ईंदी त उहा नॉलेज अचे किथां थी, वेयर नॉलेज कम्स फ्रॉम. So people cannot be said to possess even the most basic principles until they are taught them or think them through for themselves. ठीकु आहे. त हीअ चवे थो जेका नॉलेज जेका आहे न उहा थ्रू आइडियाज़ ईंदी. हाणे आइडियाज़ किथां ईंदा, आइडियाज़ थ्रू 5 सेंसिस ईंदा. हाणे का बि शइ, को बि आइडिया एब्रप्टली असांजे माइंड में न ईंदो. सही आहे. या त उन आइडिया जी असांखे थोरी नॉलेज हूंदी, या किथे ॾिठो हूंदो, या किथे ॿुधो हूंदो, या वरी असां किथे टच कयो हूंदो, या वरी असां कॾहिं उन जी फ्रेग्रेंस या स्मेल वग़ैरह मतिलबु कई हूंदी, एक्सपीरियंस, तॾहिं आइडिया असांजे माइंड में ईंदो, न त न ईंदो. So John Locke चवे थो there are two kinds of ideas, simple and complex ideas. Simple ideas are basic unit of knowledge. ठीक है, they come from our 5 senses, smell, touch, taste, see and hear. Complex ideas, they are performed by combining simple ideas. They are more elaborate than simple ideas are. So हिकिड़ी ॻाल्हि माइंड में रखणी आहे त सिंपल आइडियाज़ जेके आहिनि उहे पेसिव आइडियाज़ आहिनि. उहे कीअं आहिनि त असां उन्हनि आइडियाज़ खे जस्ट ॾिसूं था ऐं असांजे माइंड में वेही था वञनि. ठीकु आहे. ऐं कॉम्प्लेक्स आइडियाज़ वरी छा आहिनि, 2 या 3 सिंपल आइडियाज़ खे पाण में कनेक्ट कयूं था ऐं एक्टिवली कनेक्ट था कयूं. ईअं न त असां मतिलबु कोई बि शइ बसि पाण में जोड़ियूं था, ज़ाहिर आहे एक्टिव हूंदासीं तॾहिं न. त कॉम्प्लेक्स आइडियाज़ एक्टिव आइडियाज़ आहिनि, सिंपल आइडियाज़ पेसिव आइडियाज़ आहिनि. पेसिव आइडियाज़ मां असां पंहिंजा एक्टिव आइडियाज़ कन्वे था कयूं. ठीकु आहे. ऐं सिंपल आइडियाज़ में वरी असांजो कलर आहे, असांजो साइज़ आहे ऐं शेप आहे, इहे सिंपल आइडियाज़ में अची था वञनि. जीअं येलो कलर, रेड कलर आहे, या ट्राइंगल आहे, ऐं स्क्वायर आहे, रेक्टेंगल आहे, इहे शेप आहिनि. पोइ वधीक उन्हनि शेप्स खे असां कीअं था मतिलबु डिफॉर्म कयूं या डिकोड कयूं, उहे सभु अची वेंदियूं कॉम्प्लेक्स आइडियाज़ में. सो जॉन लॉक चवे थो त कॉम्प्लेक्स आइडियाज़ अकर थ्रू 3 फॉर्म्स. 3 शयुनि सां असां कॉम्प्लेक्स आइडियाज़ ठाहे सघूं था. नंबर 1, कॉम्बिनेशन, combining multiple simple ideas. Simply it involves putting together different elements to create something new. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल असांखे ख़बर आहे सन आहे, हिकिड़ो आइडिया थी वियो, सिंपल फ्लावर आहे, ॿियो आइडिया थी वियो. हाणे ॿिन्ही आइडियाज़ खे रुॻो असां जस्ट ॾिठोसीं. ठीकु आहे, सिंपल आइडियाज़ में. ऐं बाद में वरी इन्हनि ॿिन्ही खे असां जॾहिं जोड़े हिकिड़ो नयो वर्ड पैदा कयो, उहो थी वियो सनफ्लावर. केतिरा पैदा करे सघूं था, पोइ इहो अची थी वेंदो एक्टिव आइडिया कॉम्प्लेक्स आइडिया में. नंबर 2 आहे कंपेरिजन जे थ्रू कॉम्प्लेक्स आइडिया ठहंदो आहे. इट इन्वॉल्व एक्ज़ामिनिंग द सिमिलैरिटीज़ एंड डिफरेंसिस बिटवीन 2 or more ideas or objects. इट हेल्प्स अस अंडरस्टैंड देयर कैरेक्टरिस्टिक्स. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल कंपेयर एंड कंट्रास्ट मां बि असांजा आइडियाज़ क्रिएट थींदा आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल असांखे ख़बर आहे त देयर इज़ डिफरेंस बिटवीन कैट एंड डॉग. सरफेस लेवल ते इहे ॿई भले मेमल आहिनि, सरफेस लेवल ते ॿिन्ही जो वेजिंग टेल आहे, सरफेस लेवल ते मतिलबु ॿिन्ही खे 4 लेग्स आहिनि. ठीकु आहे. बट सिमिलरिटी इन में अची वई, बोथ आर मेमल्स. बट डिफरेंसिस छा थींदो, उन्हनि जा बिहेवियर, उन्हनि जी अपीयरेंस डिफरेंट आहे. ठीकु आहे. अच्छा, नंबर 3 आहे एब्स्ट्रैक्शन. इट इन्वॉल्व्स एक्सट्रैक्टिंग द एसेंशियल क्वालिटीज़ फ्रॉम अ ग्रुप ऑफ आइडियाज़ और ऑब्जेक्ट्स टू फॉर्म अ जनरल कॉन्सेप्ट. इट अलाउज़ अस टू फोकस ऑन द कॉमन एस्पेक्ट्स एंड डिसरिगार्ड स्पेसिफिक डिटेल्स. सही. हाणे एब्स्ट्रैक्शन जो छा आहे त कोई बि हिकिड़ी शइ, जीअं लिटरेरी डिवाइस हूंदी आहे न, मिटोनमी में छा हूंदो आहे, हिकिड़े सॼे होल खे खणो, सॼी मतिलबु हिकिड़ी तव्हां का बि शइ खणो. जीअं फ्रेंडशिप अची वई न, फ्रेंडशिप जा वरी डिफरेंट तव्हां एलिमेंट्स अगरि कढंदो त उन में अची वेंदो त ट्रस्ट बाए फ्रेंडशिप हूंदी, त ट्रस्ट हूंदो, सपोर्ट हूंदो, कंपेनियनशिप हूंदी. सो मुख़्तलिफ़ पार्ट्स खे गॾाए करे हिकिड़ो असां फ्रेंडशिप नेम था ॾेई छॾियूं, उहो एब्स्ट्रैक्शन आहे. सिमिलरली यूनिटी हूंदी, सिमिलरली ब्रेवरी हूंदी, सिमिलरली आज़ादी हूंदी, सिमिलरली स्ट्रगल हूंदी. सो इन्हनि शयुनि जा डिफरेंट नंढा एलिमेंट्स कढी ईंदो न, पोइ वरी इहा तव्हांजी हिकिड़ी एज़ अ होल ठहियो वेंदो कॉम्प्लेक्स आइडिया जो. अच्छा,
ही वरी मतिलबु आइडियाज़ खे इलाही ई बयानु थो करे बुक 2 में. बट 4 टाइप्स ऑफ आइडियाज़ वी गेट फ्रॉम सिंगल सेंस, आइडियाज़ क्रिएटेड फ्रॉम मोर देन वन सेंस, आइडियाज़ इमर्जिंग फ्रॉम रिफ्लेक्शन माना आउटर वर्ल्ड खे असां इनर पंहिंजे माइंड में एक्सपेरिमेंट करे नयो आइडिया ठाहे था वञूं त इहो रिफ्लेक्शन आहे. आइडियाज़ अराइज़िंग फ्रॉम अ कॉम्बिनेशन ऑफ सेंसेशन एंड रिफ्लेक्शन, ये यूनिटी प्लेजर पेन जेके बि एब्स्ट्रैक्ट आइडिया अची था वञनि. अच्छा, हाणे वरी बुक 3 में असली ॻाल्हि थो करे ऑफ वर्ड्स में. त हीअ जेको बुक उहो कैटेगरी में अचे थो फिलॉसफी ऑफ लैंग्वेज में. त हीअ चवे थो असां लैंग्वेज कीअं था सिखूं. अंडरस्टैंडिंग त असांखे ख़बर आहे त माण्हू अंडरस्टैंड कीअं था कनि, हाणे लैंग्वेज कीअं थी ठहे. सो उन लैंग्वेज ते पहुचण लाइ वरी ही प्लाटो जी हिकिड़ी शइ थो खणी अचे. त जॉन लॉक बिगिन्स हिज बुक बाय क्रिटिसाइज़िंग प्लाटोज़ आइडिया रिगार्डिंग एसेंस. ठीकु आहे, प्लाटो असांखे चयो आहे त कोई बि शइ असां अक्वायर कयूं था न, उहा थ्रो एसेंस उनजे क्वालिटीज़ जे करे. प्लाटो आर्ग्यूज़ डेट वी कैन ओनली रिकॉग्नाइज इंडिविजुअल्स as a members of a species. We are aware of the essence of that species. We understand what a tree is in its essence. ठीकु आहे, फॉर एग्ज़ाम्पल हिकिड़ो ट्री आहे न, ट्री जा असां असेंसिस सरफेस असेंसिस था ॾिसूं, उन्हनि जूं रियलिटीज़ था ॾिसूं, तॾहिं असां उनखे चऊं था त हीअ ट्री आहे. फॉर एग्ज़ाम्पल ट्री आहे, असांजे माइंड में आहे हीअ टाल आहे, हीअ लीफी आहे, हीअ ग्रीन आहे, ऐं हिन जो कमु आहे त हीअ असांखे शेडो प्रोवाइड करे. ठीकु आहे. सो जॉन लॉक उनखे रिस्पॉन्स थो करे त एसेंस डोंट एक्चुअली एग्ज़िस्ट एज आइडियल आइडेंटिटीज़, बट ह्यूमन बीइंग डिसाइड विच डिफरेंसिस एंड सिमिलरिटीज़ दे विल यूज़ टू सेपरेट एंड क्लासीफाई पर्टिकुलर थिंग्स इनटू कैटेगरीज़. ठीकु आहे, प्लाटो चवे थो त एसेंसिस हूंदा ई न आहिनि. अगरि हूंदा बि त उहे डीपर लेवल में हूंदा. असां अगरि सरफेस लेवल ते ॾिसंदा आहियूं त असां कंहिं बि साइन खे या कंहिं बि ऑब्जेक्ट खे उन जे भले क्वालिटीज़ जे करे अक्वायर कयूं, बट किथे न किथे इन जी इनहेरिटेंस खे असां छॾे ॾींदा आहियूं. सही, हाणे इन जा एग्ज़ाम्पल आहिनि 2 points ऑफ असेंसिस. नॉमिनल असेंस द नेम आर लेबल वी गिव टू समथिंग टू आइडेंटिफाई थिंग्स बेस्ड ऑन जनरल कैरेक्टरिस्टिक. फॉर एग्ज़ाम्पल अ 4-legged wagging tail animal is dog. Real essence, it refers to specific qualities and properties that make something what it truly is. It goes beyond external factors. ठीकु आहे. सो असेंस जा बहरहाल जॉन लॉक 2 टाइप्स थो ॿुधाए. हिकिड़ो असेंस जेको प्लाटो थो ॿुधाए न क्वालिटीज़ वारो, उहो अची थो वञे रियल असेंस में. ऐं जेको जॉन लॉक जंहिंखे प्रिफर थो करे उहो आहे नॉमिनल असेंस में. चए थो जॉन लॉक त कोई बि शइ उनखे असां ऑब्जेक्ट खे इन करे वर्ड ॾींदा आहियूं त जीअं हू असांजी सिचुएशन खे पूरो करे सघे, असांजी नीड पूरी करे सघे. ईअं ई असां कंहिं बि शइ खे नालो नथा ॾियूं. ठीकु आहे. सो सिमिलरली ही चवे थो लैंग्वेज में ईअं आहे. लाइक नॉमिनल असेंस वी यूज़ वर्ड्स टू प्रेजेंट अवर आइडियाज़, बट वर्ड्स डू नॉट इमीडिएटली एंड ऑब्वियसली मीन सेम थिंग टू ऑल पीपल. They change their role according to their nature of context. If we use words according to their essences, they create language abuse. सही आहे. हाणे प्लाटो छा चयो, कंहिं बि ऑब्जेक्ट खे उनजी क्वालिटी जे हिसाब सां असां नेम था ॾियूं. जॉन लॉक चवे थो ईअं न आहे, असां पंहिंजी सिचुएशन खे पूरो करण लाइ उनखे नेम था ॾियूं. अगरि हर कंहिंखे पंहिंजी क्वालिटी जे हिसाब सां नेम ॾींदासीं त पोइ इलाही नेम्स अची वेंदा, इलाही वर्ड्स अची वेंदा ऐं माण्हू कंफ्यूज़ थी वेंदा. फॉर एग्ज़ाम्पल मुंहिंजे लाइ ट्री जेको आहे उहो शेडो थो प्रोवाइड करे. अॻिले जे लाइ ट्री हूंदो जेको हुनखे कार्बन डाइऑक्साइड ऑक्सीजन थो प्रोवाइड करे, त मुंहिंजे लाइ क्वालिटी ट्री जी अलॻि थी वेंदी, हुनजे लाइ अलॻि थी वेंदी. ईअं त असांजे में लैंग्वेज अब्यूज़ पैदा थी वेंदा. मतिलबु लैंग्वेज अब्यूज़ जी ते जेका वर्ड अब्यूज़ ते जेको चवे थो, इन जो मक़सदु आहे त असां पाण कंफ्यूज़ थी वेंदासीं त कहिड़ी शइ ॾियूं. ठीकु आहे. पहिरें साइन थी अचे, मीन्स को बि ऑब्जेक्ट आहे, उन ऑब्जेक्ट खे असां वर्ड था ॾियूं. उन वर्ड जो असुलु छा मक़सदु आहे त असां पंहिंजो आइडिया प्रोवाइड करे सघूं, ऐं उहो आइडिया असां पंहिंजे कॉन्टेक्स्ट जे हिसाब सां ॾींदासीं. असां ईअं ई न त मुंहिंजे लाइ जेका शइ आहे उहा ई आहे ऐं तुंहिंजे लाइ उहा शइ थोरो डिफरेंट थिए, ईअं न थींदो. सो हीअ चवे थो त अगरि इन्हनि ईअं ई थींदो, अगरि मुंहिंजे लाइ हिकिड़ी शइ मुंहिंजे हिसाब सां, मुंहिंजे नीड जे हिसाब सां आहे, ॿियनि जे लाइ उहा शइ उन्हनि जे नीड जे हिसाब सां आहे, उन्हनि खे असां अलॻि अलॻि नेम्स ॾेई छॾियूं त पोइ उन सां लैंग्वेज अब्यूज़ पैदा थींदी. फॉर एग्ज़ाम्पल इट इज़ 4 main causes. Words may imply a very complex idea with change of context, meaning of words change.
context change थींदो त meaning बि change थींदी. If words meanings change, its idea will abruptly be changed. So ideas are changeable, not constant. ठीकु आहे. The meaning of a word and the real nature of thing referred to by the word may not be exactly be the same. इहे थो त असां अगरि क्वालिटी जे हिसाब सां नाला ॾींदासीं त पोइ नाला बि चेंज थी वेंदा, वरी बि अब्यूज़ पैदा थी वेंदी. ऐं द स्टैंडर्ड डेट आइडिया रेफर टू मे नॉट बी इज़ली नोन. सो इच वे त 4 काज़िस थींदा, माण्हू कंफ्यूज़ थींदा, कॉम्प्लेक्सिटीज़ पैदा थींदी, अ नंबर ऑफ वर्ड्स विल बी क्रिएटेड. ऐं पोइ माण्हू कम्युनिकेशन न करे सघंदा, पंहिंजे आइडिया खे प्रोवाइड न करे सघंदा त एक्चुअली मां छा थो सोचां. ठीकु आहे. सोचे थो अगरि ईअं थींदा त वरी हुनजा छा इफेक्ट पवंदा. पीपल ऑफन यूज़ वर्ड्स विदाउट रियली नोइंग देयर मीनिंग. ठीकु आहे. अगरि मां वर्ड यूज़ कयां थी गिलासिस, त गिलासिस जी मीनिंग त किथे किथे पंहिंजे कॉन्टेक्स्ट जे हिसाब सां चेंज थींदी न. त मां बसि माण्हू हीअ चवे थो त माण्हू छा था कनि, को बि नयो वर्ड ॿुधंदा उनखे बसि यूज़ था करे छॾनि, उनजी असल मीनिंग ताईं पहुचनि ई नथा. पीपल यूज़ वर्ड्स inconsistently. People purposefully make terms obscure by using old words for new and unusual uses, or by introducing new terms without defining them. People believe that words refer to things rather than ideas. ठीकु आहे. माण्हू आइडियाज़ खे न ॾिसंदा आहिनि, माण्हू उन जस्ट ऑब्जेक्ट खे ॾिसंदा आहिनि त असांजी बसि नीड फुलफिल थी वञे. अच्छा, नंबर 5 आहे पीपल अज्यूम डेट अदर्स नो वॉट दे आर सेइंग वेन दे आर नॉट रियली बीइंग क्लियर. ठीकु आहे. पीपल ट्राई टू यूज़ वर्ड्स इनकरेक्टली टू चेंज देयर मीनिंग. सभु को पंहिंजे हिसाब सां, अॼुकल्ह जेका लैंग्वेज हले पई, सभु को पंहिंजे हिसाब सां यूज़ थो करे. केरु कम्युनिकेशन जे लाइ तयारु न आहे, जस्ट पंहिंजे आइडिया खे प्रूफ करण जे पोयां आहे. सो इन सां लैंग्वेज अब्यूज़ थी पैदा थिए. ऐं हीअ चवे थो वरी 4 सल्यूशन बि ॾिए थो त तव्हांखे अगरि रियल कम्युनिकेशन करणी आहे, रियल पंहिंजो आइडिया ॾियणो आहे, अॻियां पहुचाइणो आहे, त नेवर यूज़ अ वर्ड विदाउट हैविंग अ क्लियर आइडिया ऑफ वॉट इट मीन्स. तव्हां जेको बि ॻाल्हायो था न, उनजो तव्हांखे क्लियर आइडिया हुजे, ईअं दाफ़ियो न. देन नंबर 2 आई ट्राई टू रिकॉग्नाइज़ द सेम मीनिंग फॉर वर्ड्स सो डेट वी कैन कम्युनिकेट विद अ कॉमन वोकेबलरी. ठीकु आहे. हाणे हीअ चवे थो त वर्ड्स मां वर्ड्स क्रिएट थी वेंदा आहिनि. तव्हांखे हिकिड़ी नॉलेज हुजणु खपे त तव्हां जेके बि वर्ड ॻाल्हायो था अॻिले जे माइंड में ऑलरेडी आहिनि या न आहिनि. अच्छा, इफ देयर इज़ अ स्लाइटेस्ट चांस डेट द मीनिंग ऑफ योर वर्ड्स विल बी अनक्लियर, डिफाइन योर टर्म्स. सही. अगरि तव्हांखे मतिलबु अॻिले जी शकल मां ई ख़बर पइजी वेंदी, उनजे मूड मां, त हीअ वर्ड अॻिले खे सम्झ में न आहे आयो, तव्हां एब्रप्टली पंहिंजी शइ खे क्लियर करे छॾियो त मुंहिंजो हीअ मक़सदु आहे. ठीकु आहे. ऐं नंबर 4 आहे ऑलवेज़ यूज़ वर्ड्स कॉन्सिस्टेंटली. दाफ़ियो न, मीनिंगफुल वर्ड ॻाल्हायो ऐं उहे वर्ड ॻाल्हायो जेके सिंपल टू कम्युनिकेट हुजनि. अच्छा, वरी नंबर 4 बुक में ॻाल्हाए थो नॉलेज इन प्रोबेबिलिटी जे बारे में. साॻी नॉलेज जी ॻाल्हि थो करे जेका फस्ट सेकेंड थर्ड में करे आयो आहे, वरी बि हिन में उहा ॻाल्हि नॉलेज जी इन लाइ थो करे त हू पंहिंजी प्रोबेबिलिटी खे पूरो करे सघे. लॉक discusses different sources of knowledge. There are mainly 2 sources. Sensation, the knowledge acquires through 5 common senses. When we see a red, the sense of sight is used. Number 2 are reflection. It involves our internal experience such as our thoughts and emotions, the knowledge of pain, love, hate, etc. हाणे रिफ्लेक्शन जे थ्रू असांखे पेन, लव ऐं हेट जी नॉलेज ईंदी आहे. अदरवाइज़ 5 सेंसिस सां असां इहो नथा अक्वायर करे सघूं त हीअ पेन आहे, हीअ लव आहे. ठीकु आहे. अच्छा, वरी ॿुधाए थो त 3 डिग्रीज़ ऑफ नॉलेज. हीअ चवे थो त कोई बि नॉलेज अगरि तव्हां अक्वायर कंदो त उन जे पोयां 3 शयूं एब्रप्टली तव्हांजे माइंड में ईंदियूं. हिकिड़ी इंट्यूशन, when we immediately perceive a knowledge the moment of an agreement or disagreement occurs. कोई बि आइडिया तव्हां ॿुधंदव न त तव्हांजे माइंड में अची वेंदो त इहो इनखे एग्री करिणो आहे या डिसएग्री करिणो आहे. ठीकु आहे. नंबर 2 डिमॉन्स्ट्रेशन. वी रिक्वायर सम सॉर्ट ऑफ प्रूफ टू अक्यूज़ डेट नॉलेज. ठीकु आहे. हिते एक्यूज़ जी मीनिंग थींदी एक्सेप्ट, क़बूल करणु. त डेमो असां मतिलबु कॾहिं चवंदा आहियूं प्रूफ ॾे, ख़बर पवे त इहा तुंहिंजी नॉलेज या जेको तूं ॻाल्हाईंदो सही आहे या न. या त तव्हांजी इंट्यूशन ईंदी, या अग्री कंदो या डिसअग्री कंदो. नंबर 2 लेवल ते तव्हां छा कंदो, अगरि तव्हां कम्युनिकेट कंहिं ट्रस्टी पीपल सां था कयो तॾहिं तव्हांजे माइंड में ईंदो त पंहिंजी ॻाल्हि खे प्रूफ कर. ऐं नंबर 3 सेंसिटिव नॉलेज. द एग्जिस्टेंस ऑफ एन एक्सटर्नल वर्ल्ड रफली रिजेंबलिंग द वर्ल्ड एज वी परसीव इट.
नॉलेज अगरि कंहिंसां तव्हां कम्युनिकेट कंदा आहियो न त अॻिले जी कंडीशन अहिड़ी हूंदी आहे, उन जे ॻाल्हियुनि मां ख़बर पवंदी आहे त हीअ त यार मूंसां बि थी चुको आहे। सो नॉलेज 3 डिग्रीज़ में ईंदी आहे। सेंसिटिव नॉलेज में तव्हां बाक़ाइदा इमेजिन कंदा आहियो त हीअ मूंसां थियो आहे, वाक़ई में हिन सां थियो हूंदो। ठीकु आहे। अच्छा, वरी चवे थो त डिफरेंस बिटवीन नॉलेज एंड ओपिनियन। हीअ चवे थो त माण्हू चवंदा आहिनि त असांजी नॉलेज आहे, बट एक्चुअली उहा नॉलेज न हूंदी आहे, उहा ओपिनियन हूंदो आहे। सो बेस्ड ऑन एविडेंस एंड सर्टेनिटी, नॉलेज उहा आहे जेका प्रूफ करे सघे ऐं उहा सही हुजे, कॉमन टू ऑल हुजे। ऐं ओपिनियन जेको आहे बेस्ड ऑन नॉलेज बट इट इज़ मोर सब्जेक्टिव। कोई बि माण्हू ओपिनियन ॾींदो, ज़ाहिर आहे उनजी थोरी न थोरी उनखे एक्सपीरियंस हूंदो, उनजो नॉलेज हूंदो, तॾहिं हू ॻाल्हाईंदो। बट नॉलेज जेका आहे उहा ऑब्जेक्टिव आहे, ओपिनियन जेको आहे उहो सब्जेक्टिव आहे। नॉलेज इट इज़ ऑब्जेक्टिव एंड यूनिवर्सली प्रूवन एंड एक्सेप्टेड। सभिनि जे लाइ उहा साॻी हूंदी। ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल, आसमान सभिनि जे लाइ ब्लू आहे, अगरि ज़मीन खां ॾिसबो त इहा नॉलेज आहे। अगरि नॉलेज आहे त सभिनि जे लाइ साॻी हूंदी। बट ओपिनियन इट वेरीज़ अकॉर्डिंग टू द कॉन्टेक्स्ट, एक्सपीरियंसिस, कल्चर्स एंड सो ऑन। ओपिनियन चेंज थींदी रहंदी आहे। ऐं नॉलेज जेका आहे मैथमेटिकल इक्वेशन आहे। फॉर एग्ज़ाम्पल, असां हिकिड़ो फार्मूलो पढ़ियो आहे A² + B² = C²। पाइथागोरस जो उहो सभिनि ते इहो ई अप्लाई थो थिए। ऐं ओपिनियन जेको आहे उहा चॉइस आहे हर कंहिंजी, जीअं हर कंहिंजे मूड जे हिसाब सां ओपिनियन, उनजो म्यूज़िक, उनजो फूड, उनजो टेस्ट वग़ैरह चेंज थींदो रहंदो आहे। अच्छा, प्रोबेबिलिटी छा आहे त जॉन लॉक चवे थो त नॉलेज विच वी एक्वायर्ड इज़ बेस्ड ऑन स्ट्रॉन्ग एंड वीक एविडेंसिस। नॉलेज जेका आहे 3 डिग्रीज़ में अचे थी, बट वरी बि असां उन ते कीअं फोकस कंदासीं, द मोर स्ट्रॉन्ग एंड ट्रू एविडेंसिस द मोर प्रोबेबल नॉलेज विल बी एंड वाइस वर्सा। ठीकु आहे। हाणे नॉलेज खे तॾहिं ई वञी माण्हू एक्सेप्ट कंदा आहिनि जॾहिं घणा माण्हू उन ते रिलाए कनि। ठीकु आहे। ऐं अगरि घटि माण्हू उन ते रिलाए था कनि त असां उन नॉलेज खे, उन आइडिया खे छॾे ॾींदा आहियूं। ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल, इफ देयर इज़ अ माउंटेन ऑफ साइंटिफिक रिसर्च सपोर्टिंग अ सर्टेन थियरी, अवर बिलीफ इन दैट थियरी वुड बी अ हाई डिग्री ऑफ प्रोबेबिलिटी। घणा माण्हू चवंदा वेंदा, असां ॿुधा वेंदा उनखे नॉलेज सम्झंदा आहियूं मोस्टली। सो इहे जेके 4 बुक्स हुया, उन में नॉलेज जो बेसिकली मक़सदु हो त आइडिया कीअं था असां पंहिंजे आइडिया खे परफॉर्म कयूं थ्रू वर्ड्स। ऐं वर्ड्स कहिड़ा था ॻाल्हायूं जेके मोस्टली माण्हुनि खे ख़बर हुजनि त जीअं ईज़िली कम्यूनिकेशन थी सघे। ठीकु आहे। सो हाणे जॉन लॉक जी थ्योरी जा कॉन्सिक्वेंसिस निकिता। जॉन लॉक एज ऑफ रीज़न में आहे, बट रोमेंटिसिज्म में, विक्टोरियन एज में, मॉडर्न एज में इन जा कॉन्सिक्वेंसिस अञा ताईं पोस्ट मॉडर्न पीरियड में बि हलनि पिया। फस्ट जेको कॉन्सिक्वेंस निकितो, मेनी लैंग्वेज थियरीज इमर्ज फ्राम हिज फिलोसफी ऑफ लैंग्वेज। दीज आर फस्ट बिहेवियरिज़म आई, ते लाइक जी स्पेलिंग थोरी ग़लति आहे। बिहेवियरिज़म थियरी आई त माइंड इज़ लाइक टेबुला रासा। ऐं लैंग्वेज जेका आहे उहा असां थ्रू बिहेवियर सिखंदा आहियूं। नंबर 2 स्ट्रक्चरलिज़म थियरी थी अचे सोशियोलॉजी। इहा सोशियोलॉजी थियरी कहिड़े बुक मां थी अचे, हिन जे 3rd नंबर बुक मां थी अचे त वर्ड्स जेके आहिनि उहे कॉन्टेक्चुअल हूंदा आहिनि ऐं आर्बिट्री रिलेशन हूंदो आहे ऑब्जेक्ट ऐं वर्ड में। नंबर 3 यूनिवर्सल ग्रामर नॉम चॉम्स खे थियरी थो ॾिए त माइंड पज़ल एलईडी डिवाइस ऐं इनेट नॉलेज न हूंदी आहे, इनेट डिवाइस हूंदी आहे। नंबर 4 आहे ट्रांसफॉर्मेशनल जनरेटिव ग्रामर थियरी थी अचे त फाइनाइट वर्ड्स खां इनफाइनाइट नंबर ऑफ सेंटेंसिस असां ठाहे था सघूं। ऐं नंबर 5 ते साइको एनालिटिकल थियरी थी अचे सिगमंड फ्रॉइड जी। ऐं उन खां अलावा बि आया हूंदा कॉन्सिक्वेंसिस, भई जेके मूंखे आया उहे इहे ई हुया। थैंक यू सो मच। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब इट इज़ थिंग।